जय सिया राम। कि दुश्मन तोड़ तोड़ के थक लई, मंदिर फिर से बन गे लई। दुश्मन तोड़ तोड़ के थक लई, मंदिर फिर से बन गे लई। दर्शन करे अयोध्या धाम, जगत भर से जन जन ऐलई। दर्शन करे अयोध्या धाम, जगत भर से जन जन ऐलई। दुश्मन तोड़ तोड़ के थक लई, मंदिर फिर से बन गे लई। दर्शन करे अयोध्या धाम, जगत भर के जन जन ऐलई। दर्शन करे अयोध्या धाम, जगत भर के जन जन ऐलई। करके राम लला के भक्ति भजन, चित चैन मगन भेलई। करके राम लला के भक्ति भजन, चित चैन मगन भेलई। दर्शन करे अयोध्या धाम, जगत भर से जन जन ऐलई। दर्शन करे अयोध्या धाम, जगत भर से जन जन ऐलई। दुश्मन तोड़ तोड़ के थक लई, मंदिर फिर से बन गे लई। दर्शन करे अयोध्या धाम, जगत भर से जन जन ऐलई। करके राम लला के भक्ति भजन, चित चैन मगन भेलई। दर्शन करे अयोध्या धाम, जगत भर से जन जन ऐलई। दर्शन करे अयोध्या धाम, जगत भर से जन जन ऐलई। जय सिया राम। बने न फिर से मंदिर, कैलक कितनों कोई प्रपंच। प्रभु के प्राण प्रतिष्ठा लागी, सज ही गेलई मंच। बने न फिर से मंदिर, कैलक कितनों कोई प्रपंच। प्रभु के प्राण प्रतिष्ठा लागी, सज ही गेलई मंच। कि उमड़ल हिंदू जन सैलाब, सनातन में मन रम गेलई। उमड़ल हिंदू जन सैलाब, सनातन में मन रम गेलई। दर्शन करे अयोध्या धाम, जगत भर से जन जन ऐलई। उमड़ल हिंदू जन सैलाब, सनातन में मन रम गेलई। दर्शन करे अयोध्या धाम, जगत भर से जन जन ऐलई। दुश्मन तोड़ तोड़ के थक लई, मंदिर फिर से बन गेलई। दर्शन करे अयोध्या धाम, जगत भर से जन जन ऐलई। दर्शन करे अयोध्या धाम, जगत भर से जन जन ऐलई। जय श्री राम। अगणित राम भक्त अब तक देलक अपन बलिदान। भव्य राम मंदिर के संभव होयल पुनर्निर्माण। अगणित राम भक्त अब तक देलक अपन बलिदान। भव्य राम मंदिर के संभव होयल पुनर्निर्माण। संकट सह के भी हिंदू के तनिको जोश न कम भेलई। संकट सह के भी भक्तन के तनिको जोश न कम भेलई। दर्शन करे अयोध्या धाम, जगत भर से जन जन ऐलई। दर्शन करे अयोध्या धाम, जगत भर से जन जन ऐलई। संकट सह के भी हिंदू के तनिको जोश न कम भेलई। दर्शन करे अयोध्या धाम, जगत भर से जन जन ऐलई। दुश्मन तोड़ तोड़ के थक लई, मंदिर फिर से बन गेलई। दर्शन करे अयोध्या धाम, जगत भर से जन जन ऐलई। दर्शन करे अयोध्या धाम, जगत भर से जन जन ऐलई। आक्रांता के आक्रमण से पड़ल न कोई प्रभाव। देल अपन जय चंद के द्वारा, भरे न पैलक घाव। आक्रांता के आक्रमण से पड़ल न कोई प्रभाव। देल अपन जय चंद के द्वारा, भरे न पैलक घाव। धर्म युद्ध अब भीतर घाती से ही ठन गेलई। धर्म युद्ध अब भीतर घाती से ही ठन गेलई। दर्शन करे अयोध्या धाम, जगत भर से जन जन ऐलई। धर्म युद्ध अब भीतर घाती से ही ठन गेलई। दर्शन करे अयोध्या धाम, जगत भर से जन जन ऐलई। दुश्मन तोड़ तोड़ के थक लई, मंदिर फिर से बन गेलई। दर्शन करे अयोध्या धाम, जगत भर से जन जन ऐलई। तेगायऊ तलवार चलल, फिर वोट बैंक के खेल। याद कीजिए, आज से 1000 1500 वर्षों पहले
तलवार, तेगा और कटार के बल पर लड़ी गई लड़ाई से हम धीरे धीरे गुलामी की ओर बढ़े और आज से लगभग 500 वर्षों पहले तलवार के बल पर ही राम मंदिर को ढाह करके एक विवादित ढांचे का निर्माण हुआ था। 500 वर्षों की लड़ाई में हम उतने नहीं हारे थे जितने पिछले 60-70 वर्षों में हार गए। तो तेगा और तलवार के जमाने से आज वोट बैंक की राजनीति तक हम क्या से क्या हो गए। तेगा यौ तलवार चलल फिर वोट बैंक के खेल, मोदी जोगी शाह के आगे दाव पेच सब फेल। लेकिन एक ऐसा मसीहा आया इस देश में जिसने सारे दाव पेचों को समाप्त कर दिया। तेगा यौ तलवार चलल फिर वोट बैंक के खेल, मोदी जोगी शाह के आगे दाव पेच सब फेल। अब तो बच्चा बच्चा राम भक्ति के रंग में रंग गेलई, अब तो बच्चा बच्चा राम भक्ति के रंग में रंग गेलई। दर्शन करे अयोध्या धाम जगत भर से जन जन ऐलई। अब तो बच्चा बच्चा राम भक्ति के रंग में रंग गेलई। दर्शन करे अयोध्या धाम जगत भर से जन जन ऐलई। दुश्मन तोड़ तोड़ के थकलई मंदिर फिर से बन गेलई। दर्शन करे अयोध्या धाम जगत भर से जन जन ऐलई। दुश्मन तोड़ तोड़ के थकलई मंदिर फिर से बन गेलई। दर्शन करे अयोध्या धाम जगत भर से जन जन ऐलई। अब तो बच्चा बच्चा राम भक्ति के रंग में रंग गेलई। दर्शन करे अयोध्या धाम जगत भर से जन जन ऐलई। अब तो बच्चा बच्चा राम भक्ति के रंग में रंग गेलई। दर्शन करे अयोध्या धाम जगत भर से जन जन ऐलई। बोले सियावर रामचंद्र जी की जय, अयोध्या धाम की जय।